टेक्निकल एजुकेशन एंड रिसर्च यूट्यूब चैनल में भली कर। अज असां क्लास चौथों जो सबक 17 पढ़ंदासूं। क़ौमी जज़्बो। जंहिं मुल्क जे माण्हुनि में क़ौमी जज़्बो ऐं हुबल वतनी हूंदी आहे, उन्हनि जे वतन ॾांहुं दुश्मन खे अखि खणे निहारण जी हिमत बि न थींदी आहे। अहिड़ा मिसाल दुनिया जे आज़ाद क़ौमनि में घणी अंदाज़ में मिलनि था। असांजी क़ौम बि 1965 ईस्वी जी जंग में क़ौमी जज़्बे जो अहिड़ो मिसाल क़ाइमु करे ॾेखारियो। असांजे पाड़ेसरी मुल्क भारत 6 सेप्टेम्बर 1965 ईस्वी ते बिना कंहिं इतलाह जे राति जे ओंधाई में असांजे प्यारे मुल्क ते हमिलो करे ॾिनो। भारत जो ख़्यालु हो त हू थोरनि ई कलाकनि में लाहौर फ़तह करे वठंदो, पर असांजे जानबाज़ फ़ौजियुनि ऐं बहादुर शहरियुनि फ़ौलादी दीवार बणिजी दुश्मन खे मुंहुं ॾिनो ऐं उन खां पोइ भरपूर हमिलो करे खेनि पोइते हटण ते मजबूर करे छॾियो। भारतीय फ़ौज 12 सेप्टेम्बर ते सियालकोट ते सभ खां वॾो हमिलो कयो। उन हमले में भारत जूं टैंकूं रुख जी दीवार बणिजी पाकिस्तान जी सरज़मीन ॾांहुं वधंदियूं आयूं। हिन ज़बरदस्त हमले खे मुंहुं ॾियण लाइ असांजे दिलेर जवाननि सिर जो सांगो लाहे कुझु टैंकूं तेज़ी सां हलाए भारत जे टैंकनि सां टकराए उन खे छिड़ो-छिड़ करे छॾियो। साॻई महाज़ ते 14 सेप्टेम्बर ते दुश्मन जो हमिलो इंतिहाई सख़्तु थी चुको हो। हमले कंदड़ फ़ौज जो तादाद तमामु घणो हो। हिननि वटि टैंकूं ऐं बख्तरबंद गाॾियूं पिणु हुयूं। उन हूंदे बि हमले आवरनि पाकिस्तानी बहादुर सिपाहियुनि जे हथां सख़्तु शिकस्त खाधी। असांजी वरी फ़ौज सां गॾु हवाई फ़ौज बि भारत ते वॾी चुस्ती ऐं फुर्ती सां बमबारी कई। इन करे भारतीय फ़ौज हार खाए पोइते हटी वई। इन जंग में पाकिस्तान जी बहरी फ़ौज बि पंहिंजो पाण मल्हायो ऐं भारत जी द्वारका बंदर ते बम वसाए उन खे तबाह करे छॾियो। 1965 ईस्वी वारी जंग में फ़ौज खां सवाइ आम माण्हुनि ऐं सिविल मुलाज़िमनि बि क़ौमी जज़्बे जो बेमिसाल इज़हार कयो। हर हिकु पंहिंजे कम खे इंतिहाई ईमानदारीअ सां पूरो कयो। केतिरा ई माण्हू मुजाहिद बणिजी महाज़नि ते जंग लड़ण लाइ फ़ौजियुनि सां कुल्हे में मिलाए वञी बीठा। पाकिस्तानी अवाम उन ॾुखे वक़्त में हुकूमत जे दिलि खोले माली मदद पिणु कई। शाहूकार माण्हुनि ते तमामु घणो पैसो ॾिनो, पर ग़रीब ऐं पुरहत माण्हुनि बि पंहिंजे कुझु ॾींहं जी कमाई ऐं बचत क़ौमी हिफ़ाज़ती फ़ंड में जमा कराई। अहिड़ी तरह स्कूली ॿारनि बि पंहिंजे हाल सारो कुझु न कुझु चंदे में ॾिनो। असांखे घुरिजे त पंहिंजी कमाईअ मां थोरो कुझु बचाए रखूं त जीअं ॾुखे वक़्त में मुल्क ऐं क़ौम जी मदद करे सघूं। छाकाणि त पैसो या दौलत अहिड़ी शइ आहे जेका इंसान खे हर वक़्त कमु अची सघे थी। इन्हनि ॻाल्हियुनि ते अमल करे असां मुल्क ऐं क़ौम जी ख़िदमत करे सघूं था। असां सभिनी खे गॾिजी पंहिंजे प्यारे वतन जी तामीर ऐं तरक़ीअ में हिसो वठणु घुरिजे त जीअं मुल्क जो मान मथाऊं थिए। चैनल खे सब्सक्राइब कंदा जी तव्हांखे नई वीडियोज़ जी ॼाण मिलंदी रहंदी।